बात हे बहिनी, इतना उदास दिखत हस? आज तो तोला खुश होना चाहिए ना। नहीं भैया, ऐसे कुछ नहीं, नहीं, कुछ तो बात हे, देखत तभे बोलत हस। नहीं भैया, ऐसे कुछ बात नहीं। अरे मोर से का छुपात हस, अपन भाई से छुपाबे त का अपने तक के रखबे? का बात हे तेन ला बता ना। का बताऊं भैया, तैं तो जानत हस, मोर तो कितना लागा हो गे हे, 50-50 हजार के। वही ला मैं सोचत हूँ कैसे करके छूटहूँ। अरे बहिनी, वही बात रहिस हे त पहिली बता दे रहिते मोला, मैं दे दे रहिते। अउ एक काम कर, तैं चिंता फिकर झन कर, मैं हा पैसा दे दूहूँ, ठीक हे? अब मुस्कुरा, स्माइल कर, हाँ, ऐसी रहिबे ना, ठीक, हमेशा। वो पैसा, इतना मेहनत करके वो पैसा सकेले रहे हूँ। का हो गे अम्मा? का हो गो? का हो गो? भूत ऊत के सपना देखे रहिस का? कैसे अम्मा? ए, भूत ऊत कहिथच रे, भूत ऊत थोड़े देखिस हे। अपन बहिनी ल देखिस होही, वैसे भी चुड़ैल कस तो दिखथे। तोर बहिनी तो देखे हँव। का कहत हँव, बहिनी के नाम लेवत हस। चल रे टूरा, ये बही के चक्कर में रहिबो ना, हमन ना बइहा पगला हो जाबो, बाप बेटा। सही बता, पूरा पगली छे भाई। दादा, सपना रहिस ना, तो मोर पैसा बाँच गे। नहीं तो मोर पैसा चल देतिस। मैं कतना कन का का लेहाँ के सोचे रहे हूँ, नेकलेस लाहाँ, साड़ी लाहाँ के सोचे रहे हूँ, मोर तो सपना बर्बाद हो देतिस, मोर पैसा कहूँ चल देतिस त। ओकर बहिनी आही राखी बांधे बर, कहूँ ओला दे दिस त मोर तो पैसा गए हो जाही। ओकर से अच्छा ना एक काम करथँव, वही ना ओला धर के लेके जाथँव मइके अपन, तब मोर पैसा बाँच जाही, कम से कम उही डाले ना अपन नेकलेस ला भी खरीद के आ जाहाँ, तभे तो अपन पारा के मन ला देखाहूँ, एदे पहिने हँव चर चर ले ऐसी के। अब तो मोला जाँच ल लगही। सुन बाबू, काय हो गे रे? मोला कन्ना साल चलत हे गा? हमर जमाना म ना अंताजी जोड़ा, वो भी तोर। मोर ले जोड़ ना गा अंताजी। तोर कन्ना साल चलत हे गा? हाँ। 15 साल तो चलत हे रे। 15 साल का? तो शादी कतना साल में होथे गा? शादी कहिथच रे, 20 ले ऊपर में होथे शादी ह, बर बिहाव। 20 ले ऊपर में होथे। त वही ले मोला 10 साल पहले जनम काबर नहीं देते हो गा? अरे टूरा, बिना शादी होए पहली कैसे तैं जनम ले ले रहिते रे? ऐसे गोठ गोठाथस नहीं। देखता है एक आध दिन ना। ऐसा महू शादी करे रहिते हो। वाह रे साले, शादी करबे ते हैं। अभी तो पहली बांध ले, पढ़ लिख ले, कहीं बन जा, अपन पैर में खड़ा हो जा रे बाबू। बाबू, मैं तो दे अपन गोड़ हाथ में खड़ा हो जाता हूँ। अब कमा नहीं सका गा, तना ये तो मोर हाथ गोड़ ही एकदम दिमाग ही नहीं है, तैसे लग। अबे, इतना खड़ा होए नहीं कहत हँव रे। दादा। थोड़ा अच्छा से बन जा, नौकरी चौकरी पा ले। अबे, बीवी बच्चा ल पालबे बे। मैं तो अच्छा काम कर दे रहूंगा, मैं सब चीज संभाल देना बाबू। दे धो तेथिल बैठ जाबे, बता। चुपचाप रह जा। अभी पहली बड़े बात इतना तो जड़ बाढ़ गया ना, तब बोले वो कन्ना जड़ बाढ़ा, इतना जड़ बाढ़ा हूँ मैं, हैं? पूरा मैं क्या बताऊँ? बात करत है तो चुप है, भागे में ले जा, एक गिलास पानी लेके आबे। जा नहीं ना। ना, मैं अपन नाम के पी ले, हाथ गोड़ नहीं है तोरो, ये तो हाथ है, पी ले, मैं नहीं हूँ। अबे मैं जाता हूँ, खेले पर जाता। साले एक बात नहीं मानेगा। दूरिहा रही, दूरिहा रही। अरे, दूरिहा रही कहा जाता? आज शनिवार है, दूरिहा रही। बहुत कुछ कुछ सोचत रही। का हो गे बता। मैं ना जी, ये कहा था, पता है? भैया, भैया, रहन दे, मैं जानत हूँ का चीज कहिबे तेन ला। हाँ, बता। अपन तीर म आ ना, ए मेरा बच्चा। अरे, तो मेरे हाँ ना जी, हाँ। हाँ, वो। डौकी नखरा वाली। ले बता, का बात? मैं हा कहा था, पता है जी, 2 दिन तो बचे राखी है। हाँ। तो चल देतेन कहा था जी। मोर भाई है तेन तो आ नहीं सके, जानत हस ना ओकर ड्यूटी ला। हाँ, वो अच्छी बात है, चल दे, मोला का है। चल दे भैया, मैं कैसे करा? चल देना ही जी, तब जाबे, हाँ जी। कौन है? तैं? अतका बड़ घर है वह, अउ घर द्वार ला छोड़ के मैं कहाँ जहाँ देखा त पूरा सामान मन परे परे, एती तेती। खेत घलोक जाल पड़थे। दोनों झन जाबो। वो समझे कर, वो खेत डहर घलोक जाल पड़थे जाने, अउ घर अतका बड़ घर ला अकेला छोड़ के मैं नहीं जाता दादा, नहीं। कहीं नहीं हुआ जी। हाँ, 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 मैं नहीं बोल रही जाऊँ मैं। अब सोच ले रही, अगर मइके गयो ना दोबारा नहीं, अब बता दे। एक बात बता, का चीज बर मोल लेगा सकते हैं? मोरे काम है, तैं अपन भाई लाबे, राखी उखी पहिराबे। तैं मोला शादी करके लाए, त तैं मोर साथ म नहीं जाबे, काकर साथ म जाबे, तेला चल बता। ठीक है, मैं मान ले। त मोरो बहिनी है एक झन ना, उहू तो आही राखी पहिराए बर, आई? अउ मही छे चल दा, तो कैसे आही ले बता, बिचारी हर साल आथे हो। वाह, त आही त आ जाबो ना, जल्दी कर ले ना। कम से कम मोर शाम निपोर तक। नहीं, मोरो बहिनी आही, त शाम तक, शाम तक वापसी। हाँ, हाँ, हाँ। अरे, 3-4 साल हो गे, गे नहीं हन, ई साल बस कहा थन, तेकर बर नहीं जाऊँ कहा थे। ए, तैं मोला मया नहीं करत जी, जाने एकदम ही हाँ, तब वो नहीं रोज जाऊँ हन हो, कहा थे। हो, ले, ठीक है। हाँ। जाबे जी? हाँ, हाँ, जाबे। पक्का जाबे ना? ठीक है, मैं एक काम कर, जाबो अउ छोड़ के तुरंत आ जाहूँ मैं। हाँ, ते मोला मया नहीं करस, मैं जान डरूँ त। मोला झन देबे भगवान, सुन तो मुँह फुलही डौकी झन देबे। तो पहली सुन ले, मोर बहिनी ला आन दे, राखी उखी ल बंधवा लेथंव, ओकर बाद ना चल देबो जी। उसे नहीं चाहत मैं हा कि राखी बंधवावे कहिके, फेर मोर बहिनी ला आन दे कहत हे ना, कुछ तो करे लगही, फेर मोर प्लान चौपट हो जही। अजी सुन ना, हाँ। हमन पहले आ जाथन ना, ओकर बाद दीदी आही ना, त बंधवा लेबे। वो ते समझत कार नहीं हस कहिथंव वो मैं, ले त बता। तैं काबर नहीं समझत? तैं मोर से मया नहीं करे, तेकर सेती। अरे जा भाग, मैं नहीं बोलंव तोर जगह, महूँ जात हंव अपन मइके, हमेशा अइसने करथस। भारी वहाँ सात वचन दे रहिसे, बिहाव करके लाए रहिसे, सब चीज निभाहूँ तोर कहिके, मइके तो लेके जा कहा तेकर बर नहीं। अब वो मैं अतके बस कहत हंव, मोर दीदी ला आन दे, राखी ल पहिना दे, ओकर बाद चल दूँ का। रुक जा, समझ गए। मइके लेगबे कि नहीं तेला बता। मैं नहीं पोर नहीं जाऊँ जब तक मोर बहिनी नहीं। नहीं लेगस ना? नहीं जाऊँ। ठीक है, तो महूँ जात हंव, अब ना आबे नहीं करंव, ठीक? वो सुन तो पहली एती बर आ। बार बार मइके जाहूँ, मइके जाहूँ, काबर कहिथस? काबर नहीं कही था? मोर बात ला काबर नहीं सुनत? बिहाव करके तो लाए, सब चीज ला एक माना के काबर नहीं माना, तेला बता दो। अब वो मोरो बहिनी ओतके धुलात होही ना, मोर भाई राखी पहिनाहा कि तैं कार नहीं समझत कि भारी तोर बहिनी के मया दिखत हे, मोर भाई के मया नहीं दिखत हे, मोरो भाई तू बैठ के सोचत हो इसने, और होशियारी मारत, महूँ जाहूँ बता देथंव अपन मइके। ले चल जाबो, चल। सही मा जी? हाँ, वो ले ले चल। तो चल, चल, जा। पर अभी नहीं जान, सुबह ल जाबो। अरे मैं यहाँ ना। वाह रे चिकारा बाजे चुहुरुहु मोर, वाह रे चिकारा बाजे चुहुरुहु मोर, वाह रे चिकारा। कैसे फोन आत गा? ऐसा लगता दुकान खोल के बैठे हवन। चल लो, जल्दी आओ। भैया, राखी दिखा दियो। हट, हट, मस्त वाला राखी दिखाबे। ए दीदी, ए दे, मस्त वाला हे, ए दे। वो सस्ता सस्ता वाला दिखाबे भैया। सस्ता वाला दिखाई। अउ का महंगा का चुपचाप रही, हमर लेवत हन ना, तैं चुपचाप पैसा देबे बस। वो 5 रुपया वाला तक के दिखाबे भैया, ज्यादा से ज्यादा। अउ दूरिहा नहीं लाते तक एकदम तीरे नहीं। वो दूरिहा हो दीदी, 100 किलोमीटर दूर हे। ए, भाई देखे महूँ कतका तीर मत हवे। आजा, आजा। 5 रुपया वाला? कैसे दर्जन लगा इसका? मैं? हाँ? 5 रुपया वाला था एक ठो। चुपचाप रही, अब देख लेगा। अरे, अउ बने बने दिखा न गा, एकदम 2-4 रुपया वाला दिखाथा, तहुल काही लागथे। ए दे दीदी, ए दे, मस्त वाले राखी हे दे। ए मस्त हे, एकदम मस्त दिखी। ए आते, ए आते, देख, कतका बढ़िया नीला सादा मोती वाले। एकर कतना रेट हे? एकर मात्र 15 रुपया दीदी। भाई के नहीं लगे भाई। एकर से अउ बने दिखा ना, अच्छा एकदम बहुत ज्यादा रेट। अउ कतका बने बने कहिथस, एकर ले का महंगा लेबे? ते चुपचाप रही ना। मैं लेवत हँव कि तैं लेवत हस? मोर भाई के तोर भाई, तेला बता तो। ए, सोना के। गोल्डन वाले मस्त, एकर तो रेट मस्त होही। पूछ लेथँव पहली। एकर रेट कतना हे? एकर दीदी, मात्र तोर 50 रुपया। 50 रुपया? हाँ। बने गा, 1-2 हजार वाला दिखा ना, एकदम सस्ता सस्ता दिखा। चक्कर में मोर माथा पिरा गे तोर कचर कचर के मारे। लगथे ना, एला पिछले साल के राखी बचे हे, तेन ला दिखा देथँव। ये रेट से मतलब हे, एला राखी थोड़ी ना मतलब हे। पूरा मोती लगे हे, आदे पूरा। शिल्पा शेट्टी ह पहिनाथे अपन भाई मन ला, ओखर सो लेके लाने हँव मैं हा। ए, हट ना, ओकर से अच्छा माधुरी दीक्षित पहिनाथे, तेला दिखा। एला निकाल के दे। मोर भाई कतना मस्त चकचक ले गोरिया म कतना ए, सुंदर। ए दीदी, ए देख पूरा, ए देख। एकर रेट ला बता दे। एकर एक अच्छा, 1000। बहुत अच्छा हे, सही एकदम मस्त। हाँ, हाँ दीदी, 1000 के, 1000। भाई ना एकदम खुश हो जी, मोला कतना मस्त गिफ्ट दी। हाँ, ले, ले, पैक करके दे दे। अब मिठाई उठाई नहीं ले सकते दीदी। तो ये काय कुकरी वाला झिल्ली में देथस गा तहूँ? अरे, अइसने में देथँव मैं, हाँ। कुकरी बेचथस का? ये दादा, ये तो कुकरी दुकान लागत हे वो। ए ले, अब मिठाई उठाई नहीं ला। लेके लाबे मिठाई, मस्त वाला लेके लाबे, सस्ता वाले मत लाबे, 8 आना वाला। हाँ, हाँ, ले। कैसे? मैं कोई बेवकूफ लगथँव भाई? सस्ता सस्ता राखी ल साले हजार हजार में बेचत हवय। तो मैं का कराँ, तोरे बाई हाथ मांगत रहिसे एकदम। नहीं, कोई भी बेवकूफ बना देबे ते इसने। वो राखी से मतलब थोड़ी ना हे, आए, वो रेट वाला से मतलब हे। देखे नहीं हे, मैं 100 रुपया बतात रहे हूँ, 1000 के दिस तो मैं का कराँ? सीधा बाय देकर जाने ग्राहक मन ला, हाँ, इसे धंधा पानी हाँ, चलथे। सीधा बाय दे, हाँ, हाँ भैया, मोर पैसा ल दे तैं हा। पैसा में कतका होइस हे? कतका वाला हे राखी हे, ये वाला हे? 1000 तो कहे हंव मैं ओला। 50 रुपया के राखी हे। 50 रुपया भैया, 100 रुपया के। हाँ, रेट वाला चाहिए, रेट वाला चाहिए। ये हा 350 के। 350 फीस नहीं यार, 350। अरे ओला मत देखना भैया। 100 रुपया ला हो गया। अरे 100 रुपया दे ना गा। अरे दे ना गा, काबर मोर घाटा करत हस गा, दे ना गा। अरे कनिहा कनिहा पिरात हे रे, इही बोझा मा। सुबह हो गे ना, सुबह हो गे, 7 बजने, पोछा लगा ले, पता ही नहीं चलिस। कहूँ आ जही त ओकर बहिनी जल्दी कर। पैंट पूरा चौपट हो जही। वो सुतेच हे अभी तक ले। ए जी, अरे उठ ना। कुंभकर्ण के औलाद, सुते हवा, नहीं जाना सच का? भैंसासुर, उठ ना। का हो गा? सुतन घलो नहीं दस। अभी तक ते सुतेच रही है, नहीं जाना सच का? काय हो गे कर आज? का हो गे बता? एकदम जोजवा हस का जी तैं। आज राखी तिहार हे, नहीं जाना, जाना तो हवय। जाबो छे तो वो एकदम सुबह चल देबो कॉलेज, बता। तो कतना दिन जाबो, हटा, गोड़ ला मोर पठा दे थोकन। कनिहा कनिहा पिरा गे। तो कतना दिन जाबो, तेला बता तो। जाबो ना, बेरा तो होन दे, तब तो जाबो, नहीं कि अइसने मुँह कान बिना धोए धाए चल देबो। अउ सुन। बता। तैं दीदी ह तो आबेच करही, हाँ, तो ओकर से जल्दी कर चल देबो ओकर बर। आ जाओ, आही त बांध दीदी तोला। नहीं तो इसने जहाँ नहान देबे, फ्रेश व्रेश होन देबे। 5 मिनट में तैयार होबे, बता देथंव। अगर ओकर से ज्यादा होही त फिर सोच ले। अब वो अतका धराही हे का तोला? नहीं तो चल इसने फिर मैं जहाँ। चल, चल, इसे जाबो। ओकर बाद तो हक्का हो। ज्यादा कचर कचर मत कर। अब फ्रेश व्रेश होन दे, मुँह कान धो ले, नहीं तो नहान दे, ओकर बाद जाबो। 10 बजे, 10-11 बजे तक जाबो। हो गई, मैं तो बस 12 बजे रहिस हे। आ देखा, कहूँ आ जही ना ओकर बहिनी हा, फेर हो जही कबाड़ा। आ तो नहीं हे। जल्दी जल्दी काम ला निपटा लेथंव, ओकर बाद चल। आवाज आए नहीं लागत थोकन। आ जही दादा, ओकर से अच्छा ना मैं कपाट ला लगा के आ जाथंव। अइसन मैं कपाट लगे रही ना, नहीं ही सीख चल दी। कपाट लगा कहाँ? कपाट हाथ लग गे। का कहाँ कपाट लगा है? अरे अभी तक ते हे नहीं करे जी, बरस नहीं करे, नहा तक नहीं अच्छा। अजी, देख बता, वो बइहाय कुकुर हवय ना, पूरा ढील दे हवय कि जाने गाँव के सियान। कुछ भी बोल देते हैं यार। पूरा बात ला सुने का ना एकदम में। काट ले, कैंची कस काट देथे आज। का हो? बता कर ढील देना, तेकर सेती हम घर में घुसर जी कपाट ला लगा दे, खोलबे झन बता देथंव। चाप चुपा दी हमन। पूरा दिमाग के कहाँ गया पता नहीं। अउ सुन तो, पानी भरे ढन नहीं हवय। अरे हवा तो पानी, जा जल्दी कर नहा। रहा ले थोकन। काबर? नहीं। ऐसे कर सकते हैं, मोबाइल ला चार्जिंग में डाल। हाँ जी, डाल ना। वो, अरे दे ना थोकन, देखन देते, हाँ। काबर दे? मैं धरे हूँ, जा। नहीं आवा ककरो फोन भारी। जा ना जी, जल्दी कर। वो देख, दरवाजा खोल, खटखटा, जा, देखो, जा तो। अब अम्मा, ए बाबू गो। हाँ, कोनो ना है, कुकुर माकर होही। अरे, भकली कुकुर है, दरवाजा खटखटाही। नहीं, नहीं, ऐसे ही लात मारी, अब पूरी बैठे ऐसे नहीं मार सकत का? बता तो, अपन पूछियो मार सकत है। वो ठोकना जा, जा, पहली, पहली बोल देता। काबर हंसत हस, बने तो बता ना। गोठ ला सुनता ना, हंसी घलो काथे मोला। जा ना जी, जल्दी कर। अरे, वो दे त अम्मा, अम्मा चिल्लात हव। अरे, जान देखना वो लइका मन तो हरे वो, साबुन बर भेजे रहे हव। साबुन बर भेजे रहे? लइका मन हरे कथे। कहूँ ओकर संग म ओकर बहिनी आगे होही त, खटखटावत होही उहू ह त। कुछ प्लान बता, अउ कुछ, कुछ बोल। अब नहीं, ले, ले, घर में हवे ते ले, का ले ना। होत ना रहे, दरवाजा लगा दे है तो लइका मन चिल्लावत है, जा नहीं सकत है जब तक। लो है लइका मन भारी, एक झापड़ बैठ जाबे, जा लेके आऊं अल्लाह। अउ ममा के चिल्लावत हे, इकरे संग म कहूँ दीदी आगे होही ता, मैं पूछा, मंगलू? हाँ माँ। कौन कौन हव रे? बढ़िया मैं हव। कई झन हव? दू झन का? लबारी थोड़ा मारत हस। दू झन त हन वो। अउ कोनो थोड़ी नहीं आसपास में देखते हो गली खोर मा? नहीं है कोनो। सही सही बोलत हस ना? अरे तुमन हर, ले आओ जल्दी, आओ जल्दी। अरे आ ना जी, कतका दिन हो गे, तोर चक्कर में मैं उही साड़ी पहिन के जात हंव। अरे आ ना। आत हंव ना, चल। तुमन ओती काय खड़े हो, एती आवा ना, थोड़ा जाबो जल्दी कर। कहाँ मार, कहाँ जाबो? नहीं जाना चाहिए, तोर मामा मन घर तो जाबो। हाँ, अइसे का? हाँ, चला ना, नहीं, जल्दी, जल्दी तैयार। हाँ, दाई, मोर हाथ ला मार दे। ए, तैयार नहीं हो, कहाँ जाथव? तो तैयार नहीं हो। काबर हे, मैं अइसे जाथों, तुमन नहीं जा सको, चला। तो हम अइसे नहीं, जो जइसे जाबो। मैं जाबो तो नहीं दिखा। अपने कस ना बीमरहिन टाइप से लेबू, कहा जाने। चुपचाप नहीं समझ गए थे। का चुपचाप? नहीं है करत है, लइका मन ला तो कम से कम कपड़ा लत्ता पहिरन दे। हम नहा वहा नहीं है। हम तो नहा वहा नहीं है नो। अरे उहे नहा ले, चल, चल। फेर कोन खटखटावत हवय? एकदम तोर मारे ना दिमाग खराब हो जाथे। लगत ना दीदी आगे तइसे लगत। जात बेटी, दरवाजा खोलबे, जात वो देखबे कोन हे। आगे। दादा, नेकलेस, मोर साड़ी, सब पैसा धर के लेग जाही। अइसे करो। तोला का हो गया वो? काहीं नहीं जी। कार बड़बड़ा। ए दीदी, तोला अगोरा रहिस गा, पाँव परत हँव। पाँव परत हँव बुआ। खुश रह बेटा, सब बने बने। हाँ, सब बने। ला रे कुर्सी ला रे। हाँ, हाँ, लाता हूँ। ले ना आन दीदी, बैठ ना। अरे ला ना रे कुर्सी रे, तहूँ हरे। ले ले बुआ। बैठ दीदी, बैठ। हाय। अइसने खड़े भी कि पानी उनी घलोक देबे वो। पानी दे रहा जी, लेकिन दीदी सुन ना, ते हाँ रुक जाते कहाँ, मैं राखी बांध के जल्दी कन आ जाते हैं। मोरो घर में कोई नहीं है। हाँ दीदी, ज्यादा टाइम नहीं लगा, 2 घंटा के बात है, 2 घंटा बस के। फैशन वाली मटमटही टूरी चल जाही ना। अबे ले बिचारी ला अकेला छोड़ के मैं जाबो हमन ह। ले त नोनी मन ला रोक। नोनी मन ला रोक। अब आए हे, अब राखू खेल बंधवा लेथंव, ओकर बाद जाबो जी। कइसे रे? हाँ, सही बने कहत हँव। मोला झन देबे भगवान, सुन तो मुँह फुलही डौकी झन का बने कि तोला पैसा चाहिए, पैसा से मतलब हे, तेकर सेती कहा था उसने भेजत तको नहीं हस मोला। काहीं कहेच का माँ? काहीं नहीं कहे टूरा। कहेच, मोला कुछ कहेच अइसे लगिस हे। एला डार, एला जा, हमरा का होती। ले जल्दी कन बांधा, तहां जाबो जल्दी कन। जाना तो तैयारी कर देबे, जाना तो थोकन। अउ सब घर में बढ़िया दीदी? हाँ भाई, सब बढ़िया घर में। ब्यासी वासी हो गे खेत खार के? अभी कहाँ हमन करत हन भाई। हाँ, तो इसी बार हमर गाँव हो गे, हमरो खेत हो गे, ब्यासी नहीं लगे। हाँ, हमन नहीं करे हन भाई अभी। गोठियाथे। सुना तो, अउ पैसा से बारे में तो ना गोठियाथे। रोज नहीं आ रही तो वो। नहीं यार। करत हस वो? ए भैरी, तैं का करत हस? काहीं नहीं जी, इसने बैठे रहे तुंहरे तीर मा। मोरे तीर चाय ला बनाती तेन हे में कान ला टेका के सुनत। जाना चाय ला बनाबे। लइका मन तो बनात हे। लइका मन बनावत हे। अउ बता दीदी। का दुख ला बताओ भाई। अरे, जान वो का? काहीं नहीं जी, दीदी पूछे थे, दीदी ऐसा हाँ, साग ला रांधबे, जाओ। चुप ना बोलो, दीदी जगह। दीदी सब बने बने हो? हाँ, हाँ, पूछे ये सब। हाँ, अउ धान पान कइसे तुंहर? का बताओ बहिनी, धान पान के पैसा के तो बहुत दिक्कत हे। मैं जान डरे हो दे, पैसा बर आए हे, हाँ। तो देख, देला देख ले, एक ठा दिमाग नहीं हे एखर, जो जोगा तर के। मोला दे दी दा। का बताओ भाई, आज हमर पैसा के ना अब्बड़ दिक्कत हो गे हे, यही कारण हमन खेत खार ला भी नहीं बोए हवन। अइसे। हाँ। ले दीदी, गोड़ हाथ ला धो ले, मुँह कान ला, अउ तैयारी उयारी हो गे, तर बांध देबे, ठीक हे? हाँ, ले भाई, मैं आत हूँ, गोड़ हाथ धो के। हाँ। ये बंधना राखी के ना एकर मोल हे, अइसे रिश्ता बांधे जेहर अनमोल हे। ये बंधना राखी के ना एकर मोल हे, अइसे रिश्ता बांधे। ए जी। का हो गे? सुन ना, तोर बहिनी ला 10 रुपया ज्यादा मत देबे ना, बता दे। अभी बोलना जरूरी हे, बाद में नहीं बोल सकत रहे आज। नहीं सुनत हव, हाँ, एकदम। नहीं सुनत हे त। बता दे, ऊपर से ज्यादा देबे ना, फिर सोच लेबे। हाँ, हाँ, ले जा। मैं जतका दे दे। नहीं, मैं खड़े हूँ, देखा तो कतका दे। अरे, मैं जतका दे दूँ ना, चल छोड़। काबर? मैं मेर बैठ के देखा। ज्यादा दे दे बता। इंसान हंसते हैं रे। तो बैठ गयो, काय हो गए? लइका मन ला देख, राखी उखी पहिरे धन नहीं, जाके तुम्हारा तैयार उयार कर। मैं राजी भारी में देखा। का गारंटी तो? नहीं देत हवो, धराई नहीं पा रहे मोला कि मैं दे दा। लेंदा में बैठ के देखा तो कहाँ था ना, चुपचाप रही, बहुत चुपचाप देखा बस। ए भाई। हाँ, हाँ दीदी। ए बहिनी, ये रात के पैसा रही सब अभी। लेन त का हो गे भाई, कुछ नहीं है, ऐसी भी जरूरत थोड़ी नहीं पैसा के लिए ही राखी बांधथे बता। राखी एक ऐसी चीज है जो भाई बहिनी के मया अउ दुलार ला बनाए रखथे, है ना? मोर सुख दुख में तहीं तो मोर काम आबे ना। हाँ बहिनी, सही कहत हवस। काय देखत हस? 50 रुपया तो दे दे आज। देखत हे गुर्री गुर्री। ले बहिनी, चल अब खाना वाना खाबो। नहीं, हाँ। लइका मन बाचे, लइको मन ला पहिरान दे। हाँ। एक दूसर हो गे रे तैयार, जा देखबे होय कि नहीं। त उहाँ कतना टाइम जाबो जी? ए, जाबो ना रे, ले ना, जाबो ना। अब कहाँ निपोले जाबे, सांझ तो मुंधियार हो गया, लइका मन हे किथे? लइका मन अभी कहाँ पहिरे हे वो दे, कहाँ टूरा मन ला बुला? अरे, ओकर बुआ कहाँ हे भारी? हाँ, त लइका मन ला इसने छोड़ के तू ना चल देबो, जाबो सबो झन जाबो। नहीं दीदी, हाँ। अब एक काम करो भाई, कल सुबह कन चल देबो, दीदी वो सुबह घर चल दिही अपन। हाँ, बने कहाथस भाई, महूँ सुबह चल दिही। एके साथ चल देबो सबो झन। हाँ, इसे भी सांझ होथे हे ना भाई। कहाँ हे लइका मन हा? ए मंगलू अउ छोटी। आवा बेटी, तुमन हा। अरे। आवा, आवा। सबले गहरा हवे भाई बहिन के मया, सबले गहरा हवे भाई बहिन के मया। कभू झन छूटे हमर ये राखी के बंधना, कभू झन छूटे हमर ये राखी के। नहीं, 50। 50 रुपया? कस रे, तोला कहीं लागथे रे, 500 दे रे, 500 ला देना रे, मोर बेटी ला कइसे 50 रुपया देथस? वो 500। मोला लागथे ना, तैं ना ओती घूमे बर गे बेरा, उही कती गंवा के आए हो। देख अम्मा, बाबू ह बुआ ला पैसा दे रिहिस 50 रुपया, त 10 रुपया दे बर बोलत रहिस तैं ह। ओसने कल के दिन मोरो डौकी आही, त मैं अपन बहिनी ला 50 रुपया देहा, त वो ह 10 रुपया दे बर बोलही, त ओला कतना पान लगही मोर बहिनी ला, बिचारी ओला कतना